जय जगन्नाथ नमस्ते भलरे थांतु समस्ते आपण मैंने केमती अच्छा मुझे जानी किंतु मु केमती अच्छे आपण मानक आज जनवाई आसी कविचंद्र कालीचरण पट्टनायक आत्मजीवन सहित आपण मैंने देखु शुणु जानतु एवं सब्सक्राइब करूँ एवं लाइक करूँ बहु मात्रा शेयर करूँ एवं ये जो ओडिसी नृत्यशिल्पी नृत्य गुरु महान बलिदान महान कर्तव्यनिष्ठा सहित जो संघर्ष करी आज आपण मान पाखे प्रतिपादन कर नृत्य आज विश्वस्तर में पहुँची से मानकर अवदान जो मानकर अवदान अच्छी आज ओडिसी नृत्य को आगे बढ़ा तेणु आपण मैंने काल विलंब करते आसतु जाना कविचंद्र कालीचरण पट्टनायक आत्मजीवनी कौन थी जीवन तीर्थ जहाँकि गुरु डॉक्टर मनोज कुमार बेहेरा महोदय लिखित जीवन तीर्थ रे आज आम मैंने जहाँ पढ़ुचे बा जहाँ रिलीज हो तार गोटे सब्जेक्ट प्रथम सब्जेक्ट नहीं आपण मैंने दयापूर्वक सविशेष शुणापी निवेदन रखुची जदि भल लगे तो बहीटी किणिक पढ़े। जय जगन्नाथ नमस्कार समस्त को धन्यवाद जहाँ हो आज सक्षमा टीवी तरफ जो कार्यक्रम होगा जाऊँगी आपण मैंने देखापी प्रस्तुत होती देखार मनोभाव रखिंट से आपको बहुत बहुत धन्यवाद। आज प्रसंग जो जीवन तीर्थ शीर्षक रही जीवन तीर्थ हूँ ओडिसी नृत्य गुरु जो माने महान बलिदान महान संघर्ष सहित ओडिसी नृत्य को आज विश्वस्तर में पहुँचाइवाई अक्लांत परिश्रम करी एवं अक्लांत परिश्रम करी से किछि जन गुरु मध्य देहत्याग कर सारे किंतु अनेक जन गुरु मध्य एबे भी ओडिसी नृत्य को किभली भाव में अनेक रु अनेक प्रचार प्रसार कर प्रचेष्टारत से भली गोटे महान गुरु मानकर ग्रंथ जब महान गुरु मानकर आत्मजीवनी जो गोटे बही माध्यम श्रृंखलित भाव में प्रतिबंधित होती जहाँ प्रतिबंधन करिसेंती नृत्य गुरु डॉक्टर मनोज कुमार बेहेरा महोदय तेको धन्यवाद देवा सहित आज कार्यक्रम जहाँ रही जीवन तीर्थर प्रथम अध्याय कविचंद्र डॉक्टर कालीचरण पट्टनायक विषय में आम आज जाना। कविचंद्र कालीचरण पट्टनायक होउछंती खमारंग बड़म्बा कटकर जन्म लाभ करथिबा जणे मनीष बा ओडिशार बरपुत्र जणे से जन्म नहीं 1897 मसीहा डिसेम्बर 23 तारिख दिन किंतु तांकर लीलाखेला से 1978 मसीहा जुलाई 24 तारिख दिन शेष करते से जहाँ होना कहीं आम सविशेष तथ्य कविचंद्र डॉक्टर कालीचरण पट्टनायक विषय रे आज जानिबा ता पूर्व मुझे निवेदन रखी सक्षमा टीवी परिवार तरफ आपण को अनेक अनेक हार्दिक शुभकामना एवं स्वागत। जदि आपण चैनल को सब्सक्राइब करना ताहले दयापूर्वक सब्सक्राइब कर दिंतु लाइक करूँ एवं बहु मात्रा रे शेयर करूँ धन्यवाद। एबे आसंतु जानिबा कविचंद्र डॉक्टर कालीचरण पट्टनायक विषय। कविचंद्र कालीचरण पट्टनायक पिता दुर्गाचरण पट्टनायक थिले जणे काली पूजक चंडीपाठ साधन से ब्रती थिबा बेले तांकर 1.5 वर्षर पुओटीर मृत्यु हो जाइतिला। से देवी को विसर्जन करदेवा कथा भाविबारु माँ कालींकर स्वप्नादेश होइतिला से पुणी गोटे पुत्र संतानर जनक हेबे। से पुत्र संतान होउछंती कविचंद्र डॉक्टर कालीचरण पट्टनायक। 1305 साल धनु 10 दिन बौल अमावास्या अर्थात 1897 मसीहा डिसेम्बर मास 23 तारिख दिन कटक जिला बड़म्बा खंबारंग गाँव में पिता दुर्गाचरण पट्टनायक कुलमंडन करथिले कविचंद्र डॉक्टर कालीचरण पट्टनायक। जन्मरु कपाल घा रुग्ण अवस्था थिले पुणी से माँ का आशीर्वाद से घा सुखी सुस्थ हो जाइतिला। माँ कालींकर आशीर्वाद से जन्म नहीं थिबा जोगु तांका नाम रखा जाइतिला कालीचरण। बापा बेहला बजाउथिले ओ माँ तांकर छंद चौपदी गीत गाई पड़ुथिले एवं संस्कृत मध्य पढ़िथिले। तांको कोळे बसी मथुरा मंगल विषय रामायण विदग्ध चिंतामणि वैदेश विलासर छंद गोटे लेखाए गाइबा
ଶିଖାଉଥିଲେ। ଜେଜେବାପା ନିମାଇ ଚରଣ ପଟ୍ଟନାୟକ ଜଣେ ସଂସ୍କୃତ ପଣ୍ଡିତ ଏବଂ ସଙ୍ଗୀତ ପ୍ରିୟ ଥିଲେ। ନିଜେ ମଧ୍ୟ ଓଡ଼ିଶୀ ଛାନ୍ଦ ଇତ୍ୟାଦି ଗାଉଥିଲେ। ବଡ଼ମ୍ବାଗଡ଼ରେ ଭର୍ଣ୍ଣାକୁଲାର ସ୍କୁଲରେ ପାଠପଢ଼ା ଆରମ୍ଭ ହେଲା। ସେଠାରେ ଶିକ୍ଷକ ବର୍ଣ୍ଣବୋଧ ପଢ଼ା ସାଙ୍ଗକୁ କାଳିଚରଣ ଭଲ ଗୀତ ଗାଇପାରୁଥିବାରୁ ତାଙ୍କୁ ଛାନ୍ଦ ଇତ୍ୟାଦି ଗାଇବାକୁ କହୁଥାନ୍ତି। ବାପାଙ୍କ ବଦଳି ହେବାରୁ ସେ ଢେଙ୍କାନାଳ ଏବଂ ପରେ ପରେ ବାଙ୍କୀ ମା ଚର୍ଚ୍ଚିକା ମାଇନର ସ୍କୁଲରେ ପାଠ ପଢ଼ିଥିଲେ। ସେଠାରେ ପାଠ ସାଙ୍ଗକୁ ଗୀତ ମଧ୍ୟ ଶିଖିବାର ସୁଯୋଗ ମିଳିଥିଲା। ସେତେବେଳକୁ ସେ ଗୀତ ଲେଖା ମଧ୍ୟ ଆରମ୍ଭ କରିସାରିଲେଣି। ଏହା ବ୍ୟତୀତ ସେଠାରେ ଯାତ୍ରା, ଲୀଳା, ନାଟକ ଇତ୍ୟାଦି ଦେଖି ନାଟକରେ ସରାଗ ତାଙ୍କର ବହୁତ ବଢ଼ିଯାଇଥିଲା। ହେଡ଼ମାଷ୍ଟର ରଘୁନାଥ ରାୟଙ୍କର ପାଠପଢ଼ା ସାଙ୍ଗକୁ ଗୀତ ଶିକ୍ଷା, ନାଟକ ଇତ୍ୟାଦିର ପ୍ରବଣତା କାଳିଚରଣଙ୍କ କଳା ପ୍ରତି ଉଲ୍ଲାସି ଉଠିଥିଲା। 1914ରେ ଖୋର୍ଦ୍ଧା ହାଇସ୍କୁଲରେ ପଢ଼ୁଥିଲା ବେଳେ ଏକ ପତ୍ରିକା ଉଦ୍ୟମ ପ୍ରକାଶ ପାଇଥିଲା। ସେଥିରେ କାଳିଚରଣଙ୍କର ଏକ କବିତା ଉଦୁ ଉଦୁମା ସ୍ଥାନ ପାଇଥିଲା। ଏହା ଥିଲା ତାଙ୍କର ପ୍ରଥମ ପ୍ରକାଶିତ କବିତା। ଖୋର୍ଦ୍ଧା ହାଇସ୍କୁଲରେ ପଢ଼ୁଥିଲା ବେଳେ ସେ ଗୁରୁ ମହାପାତ୍ରଙ୍କ ଠାରୁ ଗୀତ ଏବଂ ବେହେଲା ଶିକ୍ଷା ଲାଭ କରୁଥିଲେ। ସେତିକିବେଳେ ନାଟକ ଲେଖିବା ଓ ମଞ୍ଚସ୍ଥ କରିବାର ସ୍ୱାଦ ପାଇସାରିଥିଲେ। ମାଟ୍ରିକ ପରୀକ୍ଷାରେ ପ୍ରଥମ ଶ୍ରେଣୀରେ ପାସ୍ କରିବା ପରେ 1916ରେ କଟକ ରେଭେନ୍ସା କଲେଜରେ ପାଠ ପଢ଼ିଲେ। ସେଠାରେ ସେ ଖାନୁ ମିଆଁ ବା ଖାନ୍ ମହମ୍ମଦ ଓ ମାଧବରାଓଙ୍କ ଠାରୁ ସଙ୍ଗୀତର ରାଗ ରାଗଣୀ ଓ ଖେୟାଲ ସବୁ ଶିଖିଲେ। ତାଙ୍କ ରଚିତ ଶିଶୁ କବିତା କଳାହାଣ୍ଡିଆ ମେଘ 1917 ମସିହାରେ ପ୍ରଥମ ପ୍ରକାଶିତ ପୁସ୍ତକ ଭାବେ ଆଦୃତି ଲାଭ କଲା। ପଲ୍ଲୀ କବି ନନ୍ଦକିଶୋର ବଳ, ମଧୁସୂଦନ ଦାସ, ଗୋପାଳଚନ୍ଦ୍ର ପ୍ରହରାଜ, ଶଶିଭୂଷଣ ରାୟ, ବିଶ୍ୱନାଥ କର, ବ୍ରଜସୁନ୍ଦର ଦାସ ପ୍ରମୁଖ ଉଚ୍ଚ ପ୍ରଶଂସା କରିଥିଲେ ମଧ୍ୟ। ତାଙ୍କର ପ୍ରଥମ ନାଟକ ପ୍ରକାଶ ହୁଏ 1918 ମସିହାରେ, ଯାହାର ନାମ ଥିଲା ଧ୍ରୁବ। 1919 ଡିସେମ୍ବର 23 ତାରିଖ ପିତା ଦୁର୍ଗାଚରଣଙ୍କର ଦେହାନ୍ତ ହୋଇଥିଲା। ସେତେବେଳେ ସେ କଲେଜରେ IE ପରୀକ୍ଷା ଦେଉଥିଲେ। ପରିବାର ଭାରରେ ସେ ପାଠ ପଢ଼ିପାରିଲେ ନାହିଁ। ଚାକିରି ଖୋଜି ଖୋଜି ଶେଷରେ ଖଣ୍ଡପଡ଼ା ରାଜାଙ୍କର ପସନ୍ଦର ଗୀତ ଗାଇ ବା ଗୀତ ଲେଖିକି ନିଜେ ଲେଖି ସେଇ ଗୀତକୁ ସେ ଗାଇ ଶୁଣେଇଥିଲେ। ରାଜା ମୁଗ୍ଧ ହୋଇ ଖଣ୍ଡପଡ଼ା ସ୍କୁଲ ସବ୍ ଇନ୍ସପେକ୍ଟର ଚାକିରିଟିଏ ଦେଇଥିଲେ। ବାପା ଯିବା ପରେ ପରେ ପାଠ ଅଧାପନ୍ତିରେ ହିଁ ରହିଲା। ବାପା ବୋଉଙ୍କ ଇଚ୍ଛା ଥିଲା କାଳିଚରଣ ଏକାଧାରରେ କବି, ସଙ୍ଗୀତଜ୍ଞ ଓ ଚିତ୍ରଶିଳ୍ପୀ ହୋଇ ଯଶ ରଖିବ। ଖଣ୍ଡପଡ଼ାରେ ଥିବା ସମୟରେ ସେଠାରେ ଦେଓଙ୍କୁ ନେଇ ସେ ଏକ ରାସଦଳ ଗଠନ କରିଥିଲେ। ଚାକିରି ପ୍ରତି ମନ ବଳାଇ ସଙ୍ଗୀତର ନିଶାରେ ଡେପୁଟି ଇନ୍ସପେକ୍ଟର ଚାକିରି ଛାଡ଼ି କଟକ ଆସି କଟକ ପ୍ରିଣ୍ଟିଂ କମ୍ପାନୀରେ କାମ କଲେ। ଅସଲ କଥା ହେଲା ସଙ୍ଗୀତ ଓ ରାସଦଳ ଗଢ଼ିବା। ସେଥିପାଇଁ ସେ ବଡ଼ମ୍ବା ରାଜା, ତିଗିରିଆ ରାଜା, ଖଣ୍ଡପଡ଼ା ରାଜା, ସୁରଙ୍ଗୀ ରାଜା, ବାରିପଦା ରାଜା ସବୁଠି ଚାକିରି ଛାଡ଼ି ଦେଇଛନ୍ତି। ସବୁଠି ଚାକିରି କରିଛନ୍ତି ଆଉ ଛାଡ଼ିଛନ୍ତି ମଧ୍ୟ। ସେତେବେଳେ କବି ଆଉ କଳାକାରମାନେ ରାଜଦରବାରରେ ଅତ୍ୟନ୍ତ ଆଦରଣୀୟ ରହିଥିଲେ ଏବଂ ସମ୍ମାନ ମଧ୍ୟ ପାଉଥିଲେ। ସମାଦର କରି ଗୌରବ ଅନୁଭବ ମଧ୍ୟ କରୁଥିଲେ। ସେଥିପାଇଁ କାଳିଚରଣ ଓଡ଼ିଶାର ପ୍ରାୟ ରାଜଦରବାରରେ ପରିଚିତ ଥିଲେ। ବାରିପଦାରେ ଥିବାବେଳେ 1922 ମସିହାରେ ଖୋର୍ଦ୍ଧା ଗୁରୁଜଙ୍ଗ ଡିଷ୍ଟ୍ରିକ୍ଟ ସବ୍ ରେଜିଷ୍ଟ୍ରାର ରାଧାନାଥ ମହାନ୍ତିଙ୍କର କନ୍ୟା ସୁଗାତ୍ରୀଙ୍କ ସହ ବିବାହ ସମ୍ପନ୍ନ ହୋଇଥିଲା। ବାରିପଦା ଛାଡ଼ିବା ପରେ ପୁରୀ ରାଜାଙ୍କ ଉଆସକୁ ଯାଇ ସେଠାରେ ରାଜା ଓ ରାଣୀଙ୍କୁ ମଧ୍ୟ ସେ ଭେଟିଥିଲେ। ରାଣୀଙ୍କ ଅନୁରୋଧ କ୍ରମେ ସେଠାରେ ସଭାକବି ଓ ସଙ୍ଗୀତଜ୍ଞ ଭାବେ ରହିଲେ। ସନ୍ଧ୍ୟାରେ ସଙ୍ଗୀତ ଚର୍ଚ୍ଚା କରିବା ଥିଲା ତାଙ୍କର ଦୈନନ୍ଦିନ କାର୍ଯ୍ୟ। ପରେ ନଅରରେ କଚେରୀ କାର୍ଯ୍ୟଭାର ନେଇଥିଲେ। 1925 ମସିହାରେ ଜାତୀୟ ପିତା ମହାତ୍ମା ଗାନ୍ଧୀ ଓ ଉତ୍କଳମଣି ଗୋପବନ୍ଧୁ ଦାସ ପୁରୀ ସିଂହଦ୍ୱାର ସମ୍ମୁଖରେ ଏକ ସଭା କରିଥିଲେ। ସେତେବେଳେ ସେ ରାଜାଙ୍କୁ ଭେଟି ଏହାର ସମସ୍ତ ବନ୍ଦୋବସ୍ତ କରାଇଥିଲେ। ସେଇଠାରେ ସେ ଗୟା ନିବାସୀ ଓସ୍ତାଦ ବନୱାରୀ ମିଶ୍ରଙ୍କୁ ତାଙ୍କୁ ଖୋଜି ଖୋଜି ପହଞ୍ଚିଥିଲେ। ସଙ୍ଗୀତ ଶିକ୍ଷାର ଚର୍ଚ୍ଚା ଆହୁରି ଅଧିକ ବଢ଼ିଯାଇଥିଲା। ଆଖଡ଼ା ପିଲା ମୋହନ ମହାପାତ୍ର, ତବଲା ବାଦକ କ୍ଷେତ୍ରମୋହନ କର ସେଇଠାରେ ପରିଚିତ ହୋଇଥିଲେ। ପୁରୀରେ ସପରିବାରରେ ରହୁଥିଲେ ଏବଂ ଓସ୍ତାଦ ବନୱାରୀ ମିଶ୍ରଙ୍କର ମଧ୍ୟ ଦେଖାଶୁଣା କରୁଥିଲେ।
1926 मसीह पुरी गजपति श्री रामचंद्र देव कविचंद्र उपाधि दे मुंडरे शाढ़ी कपड़ा बंधाई 1927 मसीह अक्टोबर मास 5 तारिख में जगन्नाथ सेवारे चामर सेवा एवं सितार बादनर सेवा निजोग होते। कटक जिला आरड़ियापदा ग्रामर सोमनाथ महापात्र जड़े गोटीपुओ आखड़ा गुरु थिले। तांका दल पुरी रे प्रदर्शन करी उच्च प्रशंसित होते। शब्द नृत्यर ठाणी बाणी सहित ओडिसी नृत्यर अनेक कथा जानवा को मिलता। से महापात्र ठारू उठा बैठा ठिया चली बुढ़ा भंसा भौरी पाली ओडिसी नाटर ए 8 बोली ये जो प्रहलीटी आपण मैंने शुणिले ताहा थिला। से समय एचएमवी कंपनी कलिकता रे ओडिया गीत गाइबार खबर नहीं कटकरू मस्तन बाबू आसीथिले। निजर लेखा 4टी गीत निजे गाइबा सहित से गोटे गीत मोहन गोस्वामी सहित डुएट मध्य गाइथिले। परे परे एक प्रेस बसाइले तार ना थिला संगीत प्रभा प्रेस। से संगीत प्रभा नाम रे एक संगीत संबंधी पत्रिका प्रकाश पाइथिला एवं तत्सहित संगीत प्रभा नाम रे संगीत विद्यालयटी मध्य से खोलिथिले। कौनसी कारणरू राजनगर चाकरी मध्य छाड़िबा को पड़िथिला। पुरी रे एक रासदल गठन कले। मोहन गोस्वाई रासदल अति पारंपरिक रही। तेणु कालीचरण निजर राग रागणी गीतर संयोजना नृत्य संगीत सबू भर्ती करी परिचालना कले। ताहा सबुरी आदृत होता। प्रथमे एमआर मठ राजउआस नरसिंहपुर रोड नरसिंहपुर गढ़ केन्द्रापड़ा बालेश्वर कटक इत्यादि सहर मानकरे निज रासदल सुनाम अर्जन करथिला। परे परे 1930 मसीह साखी गोपाल नाट्य संघ गठन कले। 1932 मसीहा बेलू चंपू नाटक रचना करने आरंभ करदे। एथिरे रामचंद्र माणिया दुर्लभ सिंह इत्यादि अंशग्रहण करथिले। 1933 मसीह से गीत गोविंद को ओडिया अनुवाद करथिले। 1937 मसीह रासरे एक नुआ मोड़ नेले। झील मानक नहीं एक रासदल गठन कले। यह ओडिशार प्रथम से लक्ष्मी जे कि गुरु केलुचरण महापात्र पत्नी लक्ष्मीप्रिया महापात्र रुक्मिणी उमा 5-7टी झील अंशग्रहण करथिले। सेतेबेले यह अनेक चहल पकाई। संगीतज्ञ लक्ष्मीकांत चौधरी 1933 मसीह उत्कल संगीत समाज गठन करथिले। केन्द्रापड़ा गोकुल श्रीचंदन संगीतज्ञ श्याम सुंदर धीर संगीत शिक्षा देउथांती। संगीत सुधाकर बालकृष्ण दास सेठारे तांकठारु शिक्षा लाभ करुथिले। समयानुक्रमे से रासदल छाड़ी 1939 रे ओडिशा थिएटर्स संस्था आरंभ कले। प्रथमे आहुति नाटक एवं परे गर्ल स्कूल नाटक मंचस्थ होता। आहुति नाटक रे नारी मान को अवतीर्ण कराई एक जुगांतकारी इतिहास रचाई। आगुरी नारी भूमिका रे पुरुष माने नारी वेश होई अवर्तन होउथिले एक कथा आपण सुनिथिले। किंतु से जो आहुति नाटक रे मेना सर शैल ये 3 जन नारी सम्मति प्रदान करी नाटक रे प्रवेश करथिले। एवं से माने सबुठु बड़ कथा है से माने समस्त अपाठुआ किंतु से मानक पाठ पढ़े गीत नाच शिखे दल रे रखिथिले कविचंद्र कालीचरण पट्टनायक। एइथिपाई तो कालीचरण को समाज बहुत तिरस्कार सहिबा को पड़ी। 1942 रे गर्ल स्कूल नाटक बेलू मेना सर शैल सहित लक्ष्मी सुमति मध्य जोग देइथिले। सेतबेले यह कटक सहर रे एक चहल सृष्टि करि पारथिला। परे परे जयदेव भ्रात भात चक्री बनमाली नाटक परे अति बड़ी जगन्नाथ दास रचना और मंचस्थ होता। एथिरे नुआकरी नयागढ़ आसीथिबा दयानिधि दास को पंडित भूमिका देइथिले एवं मायाधर राउत और गोपीकृष्ण बेहेरा गोटे नृत्य रे ओडिसी नृत्य मध्य परिवेशन करथिले। 1946 मसीह कलिकता रेडियो रे प्रथम कंठशिल्पी भाव में संगीत परिवेशन करथिले। 1947 डिसेम्बर मासरे ओडिशार राजा मानक राज्य छाड़िबार स्वीकृति पत्र दिया। यह थिला भारतर स्वाधीन जुगर आरंभ। 1948 डिसेम्बर मासरे ओडिशा थिएटर्स दल भांगीगला और डिसेम्बर मास 15 तारिख रे तांको बोंकर देहांत होइतिला। मंच जीवन रे अवसान घटिला। 1954 भुवनेश्वर एक दुर्घटना रे तांकर गोड़ मध्य भांगी जाई
4 मास धरी धराशायी हो जाइथिले। से जा हो तत्कालीन उत्कल विश्वविद्यालय कुलपति राय बहादुर चिंतामणि आचार्य द्वारा उत्कल विश्वविद्यालय रे प्रथमे संगीत को ऑप्शनल सब्जेक्ट भाव में कराइथिले। ओडिशार आकाशवाणी कटक केन्द्र प्रतिष्ठा हेबा दिन तांकर प्रथम अभिभाषण थिला और सिंगारी श्याम सुंदर कर प्रथमे गायक थिले। दिल्ली लालकिला मैदान रे सिंगारी श्याम सुंदर कर काशीनाथ पूजा पंडा प्रथम ओडिसी संगीत परिवेशन करथिले। एही समय उत्कल नृत्य संगीत नाटकला परिषद आरंभ होइतिला। 1955 रे किशोर चंद्रानन चंपूर स्वरलिपि को श्याम सुंदर धीर, तारिणी पात्र एवं वीणावादक अनंत चरण साय इत्यादि को नहीं चंपूर स्वरलिपि लिखन करथिले। परिषदर बैठक में ओडिसी नृत्यर स्वतंत्रता विषय प्रस्ताव रखी डिमिरी सेना ओडिसी नृत्यर विशेषज्ञ भाव में चंद्रशेखर पट्टनायक जोगाजोग करथिले। परिषद पक्षर दिल्ली एक नृत्य नाटिका नहीं जावाई प्रस्ताव रहिला। से ओडिशार प्रथम नृत्य नाटिका भाव साक्षी गोपाल रचना करी गुरु केलुचरण महापात्र, गुरु पंकज चरण दास, भुवनेश्वर मिश्र एवं केतेक झील को नहीं प्रदर्शित होता। से विघ्नराज पूजा निमंते पदबंदे गणनाथ संयोजित होता। ओडिसी नृत्य रे आज पर्यंत मंगलाचरण रे सही पद प्रदर्शित होउछि। 1957 रे ओडिसी संगीतर प्रथम सेमिनार परिषद द्वारा आयोजित होता। ओडिसी संगीतर वैशिष्टता और मौलिकता लगी ओडिसी संगीतर रूपरेख नाम बहीटे लिखिले। यह सेमिनार रे भारतनाट्यम प्रसिद्ध नर्तकी इंद्राणी रहमान दिल्ली आसी जोग देइथिले। सेतबेले गुरु देवप्रसाद दास मासक 40 टंका वृत्ति पाई ओडिसी संबंधी तांकठार शिक्षा लाभ करुथिले। तांका छात्री माने सही सेमिनार रे नृत्य परिवेशन करथिले। सेथिरे इंद्राणी रहमान मुग्ध होई ओडिसी शिक्षा प्रति तांकर मन बळाइबारु कालीचरण पट्टनायक देवप्रसाद दास को कही शिक्षा देवार व्यवस्था करथिले। से दास नृत्य शिक्षा देई प्रथम नर्तकी इंद्राणी रहमान और गुरुदेव प्रसाद दास विषय रे प्रथम ओडिसी नृत्य प्रचार प्रसार रे अग्रणी भूमिका ग्रहण करथिले। ओडिसी नृत्य संगीत नाट्यकला परिषद परे ओडिशा संगीत नाटक एकाडेमी रूपे स्थापित होइतिला। 1957 मसीहा डिसेम्बर मास कटक कला विकास केन्द्र तरफ मद्रास इंडियन इंस्टीट्यूट ऑफ फाइन आर्ट्स रे एक संगीत समारोह रे जोग देवा पे गले। सेतेबेले संयुक्ता मिश्र बा जाको आमे संयुक्ता पाणिग्राही बोली कहूचे मद्रास कला क्षेत्र रे छात्री थिले। संगीत ओडिसी नृत्यर प्रदर्शन होइतिला। कालीचरण डेमोन्स्ट्रेशन रे संयुक्ता मिश्र स्वतंत्र ढंग रे ओडिसी बेश पिंधि ओडिसी नृत्य परिवेशन करथिले। बालकृष्ण दास गीत गाइथिले एवं गुरु केलुचरण महापात्र मर्दल वादन करथिले। 1954 मसीह उत्कल नृत्य संगीत नाट्य कला परिषद पक्षर प्रथम ओडिसी डांस नामक पुस्तक रचना करथिले। एथिरे ओडिसी नृत्यर शास्त्रीय प्रमाण लिपिबद्ध करथिले। 1958 रे केन्द्र एकाडेमी ओडिसी डांस ट्रेडिशन उपर डेमोन्स्ट्रेशन पर चिठी आसबार से कला विकास केन्द्र छात्री जयंती नंदी और गुरु देवव्रत और गुरुदेव प्रसाद दास इंद्राणी रहमान को नहीं दिल्ली जाइथिले। ताहा सेठारे घोर प्रभाव पकाइथिला। 1954 रे एक उत्कल नाट्य संघ गढ़ी और सभापति मध्य थिले। अनेक घात प्रतिभात वाद विवाद भितर ओडिसी नृत्य को शास्त्रीयता मान्यता पाई लोकसभा 1959 मसीह प्रश्न उत्तर 1961 मसीह मंत्री हुमायून कबीर ओडिसी नृत्य को यथायुक्त स्वीकृति देवा संबंधे पदक्षेप ग्रहण करा जायछि बोली कहिथिले। वास्तव में डॉक्टर चार्ल्स फैब्री, प्रोफेसर मोहन खोकर एमान को नहीं मंदिर भंगी सहित नृत्यर सामंजस्य और अन्यान्य तथ्य आलोचना और उपस्थापना करथिले। डॉक्टर नृसिंह चरण सामंत सिंहार एमपी श्री चिंतामणि पाणिग्राही और एमपी श्री रत्नाकर सुपकार उक्त शास्त्रीयता पाई अद्यम प्रचेष्टा करथिले। 1968 मसीह से केन्द्र संगीत नाटक एकाडेमी अवार्ड पाई ओडिशार प्रथम गौरवान्वित होइथिले। यह उपराष्ट्रपति डॉक्टर वी गिरी द्वारा प्रदत्त होइतिला।
1974 ମସିହାରେ ରାଷ୍ଟ୍ରୀୟ ସମ୍ମାନ ପଦ୍ମଶ୍ରୀ ଉପାଧି ମିଳିବା ପରେ ତାହା ସେ ବିନମ୍ରତାର ସହ ପ୍ରତ୍ୟାଖ୍ୟାନ କରିଥିଲେ, କାରଣ ଏହା ଉପଯୁକ୍ତ ସମୟରେ ନ ମିଳି ପରିଣତ ବୟସରେ ମିଳିଥିଲା ବୋଲି। ସେହି ବର୍ଷ ସମ୍ବଲପୁର ବିଶ୍ୱବିଦ୍ୟାଳୟରୁ ଅନରାରୀ ଡିଲିଟ୍ ବା ଡକ୍ଟରେଟ୍ ଉପାଧି ପାଇଥିଲେ ଏବଂ ଟିଟିଲାଗଡ଼ କଳା ପରିଷଦ ସଙ୍ଗୀତ ରତ୍ନ ଉପାଧି ପ୍ରଦାନ କରିଥିଲେ। ଗୋପାଳଜୀ ମଠରେ ପଶ୍ଚିମ ଓଡ଼ିଶାରେ ସାଂସ୍କୃତିକ ପରିଷଦରୁ ମାନପତ୍ର ମଧ୍ୟ ଦିଆଯାଇଥିଲା। ତାଙ୍କର ସ୍ମୃତି ସାଉଁଟିବା ପାଇଁ ସେ ଲେଖି ଯାଇଥିଲେ ଅଜସ୍ର ଗୀତ, କବିତା ଏବଂ ନାଟକ ଇତ୍ୟାଦି। ଯେଉଁ ସବୁ ପ୍ରକାଶିତ ହୋଇଛି ତାହା ହେଲା ନୃତ୍ୟ ନାଟିକା ମଧ୍ୟରୁ ସାକ୍ଷୀ ଗୋପାଳ, ମାନିନୀ, ଗୀତ ଗୋବିନ୍ଦ, ପଞ୍ଚପୁଷ୍ପ, ମାଣିକୀ, ଦେହି ପଦ ପଲ୍ଲବ, ମୁଦାରମ, ଚନ୍ଦ୍ରିକା। ନାଟକମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ ଧ୍ରୁବ, ହରିଶ୍ଚନ୍ଦ୍ର, ମୃଗୟା, ଶକୁନ୍ତଳା, ବନବିହାର, ବିଦ୍ୟାବଳୀ, ବାଂଶରୀ ବିଳାସ, କୌତୁକ, ଚିନ୍ତାମଣି, କିଶୋର ଚନ୍ଦ୍ରାନନ ଚମ୍ପୁ, ଶ୍ରୀ ଗୀତ ଗୋବିନ୍ଦ, ପ୍ରୀତି ସୁଧାକର, ଲକ୍ଷ୍ମୀ ଆଖିର ଦେଖା, ମାନିନୀ, ପ୍ରତିଶୋଧ, ଗାର୍ଲ ସ୍କୁଲ, ଆହୁତି, ଚୁମ୍ବନ, ଭାତ, ପରିବର୍ତ୍ତନ, ଜୟଦେବ, ହରଣଚାଲ, ଜଗନ୍ନାଥ ଦାସ, ଅଭିଯାନ, ଚକ୍ରୀ, ବେକାର, ଦଶଭୁଜା, ରକ୍ତମାଟି, ବନମାଳା, ଫଟା, ଭୂଇଁ, ସାରଳା ଦାସ, ରକ୍ତମନ୍ଦାର, କମଳା, ହୀରାଖଣ୍ଡ, ସନ୍ଧାନ, ମାଳତୀ, ଯୁଗେ ଯୁଗେ ଉତ୍କଳ, ଭୁଖାଁ ଯେଉଁଟାକି ହିନ୍ଦୀରେ ଲେଖା ହେଇଥିଲା, କାବ୍ୟ ନାଟିକାରେ ଅନଙ୍ଗ ଓ ଏକାଙ୍କିକାରେ ପଞ୍ଚରଙ୍ଗ, ଷଡ଼ରସ, ସପ୍ତବର୍ଣ୍ଣୀ, ଜୀବିତ ତର୍ପଣ, ଯୁଗ ପୁରୁଷ, ଯୁଗ ଯୋଗୀ ହିନ୍ଦୀରେ, କଳା ନଈ ଓ ଦୋଷ କୋଉଠି, ଗଳ୍ପ ସଞ୍ଚୟନରେ ବନଫୁଲ, କବିତା ସଞ୍ଚୟନରେ ଚନ୍ଦ୍ରିକା, ଫୁଲରେଣୁ ଏବଂ ବ୍ୟଙ୍ଗ କବିତାରେ ହାଲ ଫେସନ, ଗୀତମଞ୍ଜରୀ, କବିଚନ୍ଦ୍ର ଗୀତାବଳୀ ମଧ୍ୟରେ ଓଡ଼ିଶୀ, ଲଘୁସଙ୍ଗୀତ, ଭଜନ, ଜଣାଣ, ପଲ୍ଲୀଗୀତ, କୀର୍ତ୍ତନ, ସଙ୍ଗୀତ ଓ ହାରମୋନିୟମ ଶିକ୍ଷା, ପିଲାମାନଙ୍କ ସଙ୍ଗୀତ ଶିକ୍ଷା, ଓଡ଼ିଶୀ ସଙ୍ଗୀତର ରୂପରେଖ, ରକ୍ତ ଝଙ୍କାର, ବରଣ ଡାଲା, ମେଳରାଗ, ଲକ୍ଷଣ ଗୀତ, ସପ୍ତସ୍ୱରୀ, ସୁରଲେଖା, ସିନେମା ସଙ୍ଗୀତ, ଶିଶୁ ସାହିତ୍ୟ ମଧ୍ୟରୁ କଳାହାଣ୍ଡିଆ ମେଘ, ବଉଳବେଣୀ, ବାଇଆ ଧନଟି, ପ୍ରଥମ ପାଠ, ଆମ ପାଠ, କଥା ଶୁଣ, ସରସ ସାହିତ୍ୟ, ପ୍ରଥମ ଓ ଦ୍ୱିତୀୟ ଖଣ୍ଡ, ଶିଶୁ ସାହିତ୍ୟ, ଶିଶୁ ଖେଳା ଗୀତ, ପିଲାଙ୍କ କର୍ମ ଗୀତ, ଠକର ବାପା, ନେପୋଲିଅନ, ଆମ ସାହିତ୍ୟ, କେତୋଟି କଥା, ବାଳବୋଧକ, ଆଲୋଚନା ଓ ଅନୁବାଦ ମଧ୍ୟରୁ ଚମ୍ପୁ ପ୍ରବେଶ, ଶ୍ରୀ ଗୀତ ଗୋବିନ୍ଦ, ଅଭିନୟ ଦର୍ପଣ ପ୍ରକାଶ, ରାଗଚିତ୍ର, କ୍ଷୁଦ୍ର ଉପନ୍ୟାସ, କନକ ଓ କମଳା, ସମ୍ପାଦନା କବି ସୂର୍ଯ୍ୟ ଗୀତାବଳୀ, ବାବାଜୀ ନାଟକ, ଚଳନ୍ତିକା, ନାଟ୍ୟ ବିଚାର, ମଞ୍ଚଧାରା, କବିଚନ୍ଦ୍ର ଗ୍ରନ୍ଥାବଳୀ, ପ୍ରଥମ, ଦ୍ୱିତୀୟ, ତୃତୀୟ ଏବଂ ଚତୁର୍ଥ ଖଣ୍ଡ, ଶେଷରେ ଆତ୍ମଜୀବନୀ, କୁମ୍ଭାର ଚକ। ଏହା ବ୍ୟତୀତ ଶହ ଶହ ଅପ୍ରକାଶିତ ଗୀତ ମଧ୍ୟ ସେ ଲେଖି ଯାଇଛନ୍ତି। ଜଣେ ସଫଳ ନାଟ୍ୟକାର, ଅଭିନେତା, ସଙ୍ଗୀତଜ୍ଞ, ସମୀକ୍ଷକ, ସମାଲୋଚକ, ସଂଗଠକ, ସାହିତ୍ୟିକ, କବି, ଗାଳ୍ପିକ, ନୃତ୍ୟବିତ୍, ସଂଯୋଜକ ଭଳି ବହୁମୁଖୀ ପ୍ରତିଭାର ଅଧିକାରୀ ବ୍ୟକ୍ତିତ୍ୱ ଭାବରେ ପ୍ରତିଷ୍ଠିତ ହୋଇପାରିଛନ୍ତି କବିଚନ୍ଦ୍ର କାଳୀଚରଣ ପଟ୍ଟନାୟକ। ଓଡ଼ିଶାର ନୃତ୍ୟ, ସଙ୍ଗୀତ, ନାଟକର ଅଭ୍ୟୁଦୟ ଓ ଦିଗ୍ଦର୍ଶନ ଭାବରେ ପ୍ରଥମ ବ୍ୟକ୍ତି। ସେ ଓଡ଼ିଶୀ ନୃତ୍ୟ ଗୁରୁମାନଙ୍କୁ ଦେଇଥିଲେ ମୂଳମନ୍ତ୍ର। ପ୍ରଜ୍ୱଳିତ ଓଡ଼ିଶୀ ନୃତ୍ୟର ସମ୍ଭାରରେ ତାଙ୍କରି ଠାରୁ ଆରମ୍ଭ ହୋଇଥିଲା ପ୍ରଥମ ପ୍ରଦୀପ ପ୍ରଜ୍ୱଳନ। ଶେଷରେ ଗୋଟିଏ ପଡ଼ିଆରେ ଏକାକୀ ତାଳ ଗଛଟିକୁ ଦେଖି ଭାବିଥିଲେ, ତାର କ'ଣ କେହି ଆତ୍ମୀୟ କୁଟୁମ୍ବ ସହୋଦର ନାହାନ୍ତି କି? ଏବଂ ଠିକ୍ ସେଇ କଥା ସେ ନିଜକୁ ହିଁ ତୁଳାଇଥିଲେ। ସିଏ ମଧ୍ୟ ଏକାକୀ, ତାଙ୍କର ଆଉ କେହି ନାହାନ୍ତି। ବିବାଦୀୟ ମାଗୁଣିରେ ଅତୀତ ସ୍ମୃତିରେ ଝଲକାଇ ଦେଇ ଜୀବନ ଗଢ଼ୁଥିବା କୁମ୍ଭାରକୁ ପ୍ରାଣିପାତ କରିଛନ୍ତି। ଭଙ୍ଗାଗଢ଼ା ସଂସାରକୁ ଛାଡ଼ି ଶୂନ୍ୟ ରଥରେ 1978 ମସିହା ଜୁଲାଇ 24 ତାରିଖରେ ଇହଲୀଳା ସମ୍ବରଣ କରିଥିଲେ। ଯୁଗପୁରୁଷ, କାଳଜୟୀ ହୋଇଥିଲେ। କଳା ସମ୍ଭାରର ଦିଗ୍ବଳୟରେ ଏକ ସ୍ରଷ୍ଟା ଭାବରେ ଗୋଟିଏ କଳାର ସୁବର୍ଣ୍ଣ ଅବସାନ ଘଟି ଯାଇଥିଲା। ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ ଆପଣମାନଙ୍କୁ ସମସ୍ତେ ଅତି ଧୈର୍ଯ୍ୟର ସହିତ ଆପଣମାନେ ଆମର ଯେଉଁ ଓଡ଼ିଶୀ ନୃତ୍ୟ ଗୁରୁମାନଙ୍କର ଜୀବନ ତୀର୍ଥ ଯାହାକୁ ମୁଦ୍ରିତ କରିଛନ୍ତି ନୃତ୍ୟଗୁରୁ ଡକ୍ଟର ମନୋଜ କୁମାର ବେହେରା ମହୋଦୟ। ତାଙ୍କର ପ୍ରଥମ ଅଧ୍ୟାୟ ଥିଲା କବିଚନ୍ଦ୍ର ଡକ୍ଟର କାଳୀଚରଣ ପଟ୍ଟନାୟକ, ତାଙ୍କର ଆତ୍ମଜୀବନୀ। ମୁଁ ଡକ୍ଟର ମନମୋହନ ଶର୍ମା ଆପଣମାନଙ୍କ ପାଖରେ ପ୍ରତିପାଦିତ କରିଥିଲି ସକ୍ଷମ ଟିଭି ତରଫରୁ।
आपण मानक पुनर्बार निवेदन रखुछि जदि आपण सब्सक्राइब करिनाहांती आगको एभली अनेक गुड़िए लाइफ हिस्ट्री जानिबा पई आपण सब्सक्राइब करिनियंतु एवं बेल आइकन को दबाई दियंतु। निश्चित भाव में आपण मानक पाखरे अनेक अनेक गुरु मानकर लाइफ हिस्ट्री पाई परिबे। आ जदि आपण को आउ टिके जल्दी दरकार सब गुरु मानकर लाइफ हिस्ट्री ताले जीवन तीर्थ नृत्यगुरु डॉक्टर मनोज कुमार बेहेरा सहित जोगाजोग करें किंबा सक्षमा टीवी को मध्य जोगाजोग करले आपण पाखरे बहीटी पहुँची पार। जय जगन्नाथ नमस्कार। आपण मानक अनेक अनेक हार्दिक शुभेच्छा और शुभकामना सहित मु डॉक्टर मनमोहन शर्मा आज ये रोचे पुणी देखा आगामी एपिसोड द्वितीय अध्याय। जय जगन्नाथ नमस्कार।